टीवी सीरियल रिश्ता क्या कहलाता है में कुछ समय पहले ही 15 साल के लीप आयल रहे, जेकरे साथ ही शो में कई गो नया स्टार कास्ट नजर आई ना। ए दिन सीरियल में समृद्धि शुक्ला और शहजादा धामी लीड रोल में नजर आवता ना। समृद्धि शो में अक्षरा के बेटी अभीरा के रोल निभावतली, तो वह शहजादा अरमान पोद्दार के रोल में नजर आवता ना। ये दोनों के बीच रूही बिबाली और ई रोल प्रतीक्षा होनमुखे निभावतली। सेट पर शहजादा और प्रतीक्षा होनमुखे खूब मस्ती करना, लेकिन अब सेट से एगो शॉकिंग खबर आई बटे। दावा बा कि मेकर्स सीरियल रिश्ता का कहलाता है से दोनों लोग के बाहर का रास्ता दिखा दिला बना। दरअसल टेली चक्कर का एगो रिपोर्ट सामने आई बा, जेमें ये रिश्ता का कहलाता है कि सेट से शॉकिंग खबर दिहल गई बाटे। रिपोर्ट में बतावल गई बा कि मेकर्स इन दोनों कलाकार के सेट पर दुर्व्यवहार के कारण शो से हटा दिले बाना। बता दी कि प्रतीक्षा होनमुखे और शहजादा धामी के लेके ऐसा खबर आवत रहल कि सेट पर ये दोनों के नजदीकियाँ बढ़ गई बाटे और दोनों एक दूसरे के डेट करता ना। हालांकि अब दावा कल जाता कि मेकर्स जल्द ही अरमान और रूही खातिर नया कास्टिंग शुरू कर दी। हाँ, जल्द ही शो में दूगो नया चेहरा नजर आई। ये खबर अब सोशल मीडिया पर आग की तरफ फैल गई बाटे। ये रिश्ता का कहलाता है कि सेट से शहजादा और प्रतीक्षा का यू अचानक बाहर चली गई का खबर फैंस के हैरान कर दिला बाटे। हालांकि जे लोग इन दोनों कलाकार के पसंद ना करत रहना वो काफ़ी खुश बना। ये स्टोरी पर आपका क्या कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।